कबे फोन करनी सही के खड़ा खड़ा एकदम करिया दुखा गई आ सही के कॉलेज की बहनी आइल बानी आज हमारा मम्मी खोजी ना तो सही के जी ना दे कभी कभी इनकी पे एकदम पहाड़ा गरम हो जाला मन कलक न के भेटैता ना तो दांते के लंगे धके कर दिया चबा गलती। हेलो हेलो मने तो के बुझात नहीं खेला कि जाते जंगल में आके बैठल बनी आवत नहीं काहे कातना फना गुलू मैं तो कहता नहीं प्यार करन ते इतना इंतजार ना करती जंगल बाट जानता ही जंगल में कुल रहे लसन सब अच्छे अन्य तो बहुत ढेर दिन भेंट कइले हो गए ना यही से नहीं तो इतना ना हम अतु करती अपनी मम्मी से हम का झूठ बोलले बनी अब हम की नहीं बताई ये जान। अरे प्यार इतना होत रहेला आवत नहीं लगल है काहे टेंशन लेता रे तू कराही पर नहीं खाना बैठल कह रहा है तो लगल तू देखा ना 5 मिनट में चाहे हम 3 मिनट में आ जाए तू 5 मिनट में ना आइला ना तो फिर हम यहाँ चल जाएगा कभी अपन शकल ना दिखाई एकदम तू समय देखो ओकरा से पहले ना पहले से तू बड़ी बेकार हो गइल बाड़ा बदल गइल बाड़ा मत बदला जगह मौसम बदला होंगे बदलता ना ना आए हर कुत्ता के दिन आवेला अरे वैसा सब बात नहीं के तू देखा ना खाली समय तू देखा हम समय से पहले ना गई तब फिर बात क्या ठीक भैया आओ जल्दी झटपट आवा तो के कान के जरी मारता दू झपड़ा ना आओ मारम नहीं से कि अब का कहीं प्यार करना नहीं तो कह देती ऐसा न कि सही कि अब का कहीं री तो मम्मी फोन करती या का है जीवा आके बैठ गई बेडू एक बार अलवता बा माने एकदम माने थूके से सतुआ सानता उतरनिया का समय देखो समय से पहले आइल में कि नहीं समय से पहले आई कब बज गई कब आइल बनी हम 12 बजे का 1 बज गई। अरे तो लेट सेट ना होखेला तनी मनी तो लेट सेट लइकिन के संगे लेट सेट होला कि लइकनो के संगे लेट सेट होला अरे जान तड़ू एगो भेटा गुल होवे गल्लू आ जानलू अरे तो तनी बतिया में लेट हो गुल ढेर दिन के बाद भेटाई लवे माने गोलुआ का में आई कि हम का में आई हम प्यार करने की गोलू प्यार करे ना हर चुप रह तू संगतिया रे पहले ही के तो भेटा गुलटे त का भइल बाटे पहले उ देखल जरूर बाटे रास्ता तो ओई के माला लगा के सुना ना कहत रहे कि चलम हम कने कि ना हम आवत 10 मिनट में तू जो घरे पहले तो हम सेल्फी लेके फेसबुक पर डाला हमार न एक आदमी सखी बड़ी सा कॉलेज का बड़ी एकदम अरे चल मोबाइल तू ऐसा नहीं ले बड़ू कि चला तो नहीं है हमार मोबाइल बा हमार ऐसा चीज रहला ना कि केहू फिदा हो जाला कौनो ऐसा चीज हो कि मोबाइल ना खराब चीज रहला कि कोई फिदा हो जाला हां हम वो खराब बने अरे मतलब कहे कि बढ़िया अभी को दिन भइल मोबाइल या किने में नए तो किने नहीं बढ़िया कहे के तो खराब का बोले तो खराब मोबाइल बाटे दिलवा छोड़ा ना मम्मी पापा का कमाई बना के फुटानी करतनी अने तो अपनी हाथ पे अपनी गट्टा का कमाई रहत ना तो ना फुटानी करती ठीक ना तो कहनी कि दत हम ऐसन किन लेती त ना ठीक रही थे कहिए ना कि मुंह खोला के मिलल हां मिलिए गुल गए अरे हम काका को बात कही का कहो मम्मी एगो फोन धैले रहलिए ना जीजा के देवे के पहुन फोन वाली हो हम मम्मी से मांगे कि दो मम्मी हम चलाई आ लिए बनी फोन हां ठीक तो हरे खाते हम कितना प्यार करे ना हम ना जानते नहीं अरे हम तो ना जानते नहीं कि तो हमारा साथ ना प्यारो करेलू बहुत ज्यादा करे ना प्यार अरे कहां बा का कुल ही में कोचले बड़ बुझाते नहीं सब सामान ही में धरल बड़ू ना एगो जो आंख में ना मुना आंख मुदम तबे देबो ऐसे ना दे सकेलू काहे ना दे हमसे बढ़ के बा देखो अरे कितना बढ़िया भी है बढ़िया का भी दूसरे खातिर किन रहे ना अरे ये अब जीजा खातिर नए किन के धइल ल हमार पर दिन ध्यान चल गयो कि हमार जीजा का मुंह बढ़िया बटे हमारी जान का मुंह बढ़िया नहीं खे उनका भाग में ना रह भाग में रहे हमारा वैसे हमारा खिया गुला बस 24 घंटा वीडियो कॉलिंग बतियाए के तो कुछ देबू त रिचार्ज ना हो कि यही तरीका ले जाके बस यही फोन लागे लगी माने पैसो दे त रिचार्ज न काहे न दे तो है ना रिचार्ज बिना रिचार्ज के कैसे अरे हम जिंदा बानी ना अरे कहते बड़ू तू जिंदाबाद बड़ू त लेकिन हमारे संग गद्दारी मत करियो ठीक ना तार संग गद्दारी कर सकी ना मत करियो हां लइकन जैसा न हो जाइए कि माने जो थरिया में खाओ ओई थरिया में छेद कर ना देखो हम हर लइका जैसा नहीं खे ठीक बाटे रिचार्ज कर लियो में कसी देखो ठीक ना जाके रिचार्ज कर के दिन भर वीडियो कॉलिंग बतियाए खूब बतियाए अभी ना कि कहियो कि हमरा के टाइम में नहीं खे की बात नहीं खे ना अरे ने जंगल में के आई अरे जंगल में हां करे लोग की दीवार का कार होला तो जंगल में सियार ना होना स अरे हां ओखेला सियार ओखेला सब बड़ जानवर ओखेला सन तो जानवर थोड़ा जानवर कुछ का ई जिंदगी कितना अच्छा बाटे अरे जंगल भी कितना बढ़िया बाटे कभी दोबारा आई ना एकदम ना आज जंगल भी बढ़िया बाटे देखो मत बनो कि हम लेट होता टे हम जाइब हम मोबाइल ही देवे खातिर ना वो तू कहत रहला रोज फोन में ना कि हम सदा फोन से बतियाई ना त हमके ना बतियावे होला कोने के ऐसे कैसे
अब हो गेल तब कहम ना कि हां हमारा के हाई मोबाइल बाटे हम बानी ना हम का ना बनाई कहते बड़ तू ही त हमार गाड़ी जान किन हाड़ू के दे चैन किन के दे हर चीज किन के दे हाँ लेकिन हाँ हमारे संगे तू रही हमारे संगे धोखा मत करी तारा संग धोखा कर सकी नहीं बुझा तटे हमके त ना लागे लेकिन तब फिर काहे ऐसे तू कहत हाड़ू तो हम चली ना हां ठीक है तू चल तब हाई गम ले ली हम गम छिना ली देखो हम रिचार्ज करा देम न तो तारा के वीडियो कॉलिंग कर हम जान लो एकदम पक्का अभी न तो ठीक है बाय बाय ठीक बाटे जा तना बढ़िया मोबाइलो मिलल है रिचार्ज करे के पैसो मिलल एकरा जैसन लड़की और एक दूगो फंस जाई सन तो कामे हो जाई चलो जाके पहले ओकरा के दे ही पहले पैसा ओकरा के नहीं खे न जा तनी ओकरा भिरी ओकरो के समय कितना हो गई लगले 2 बजे वाला बाटे अब ओकरो समय होखते बाटे चली न तो वो भाग जाई पहले चले तो ओकरा के का करत है का जाने कहाँ अब ले फोन करनी कि आब सिलफारवा के पेड़वा तोर शीशवा के पेड़वा तो रही हो आ हम आवत तनी अब ले अइबे ना कैली का जाने कहाँ बालन कभी की बैठल हो इंतजार करत हो एकदम से साँझ हो गई किरण डूबे वाला बा का जाने कहाँ गइल बनी अबे ना नी का जाने का करत तनी रुकी फोन लगाओ ये तो हती चुकी मोबाइले बा हेलो हेलो कहाँ बनी अरे आवत है अबे के तो कहत है कि आवत नहीं अबे ना आयो किरण डूबे वाला बाटे 4 बज गई जंगल बुझ रहा तू काट कुछ कितना लगा बटे आए में तनी लेट हो बाकी जइहा मत एकदम हम आवत नहीं भाई तो जंगलवा में तो हमू न बैठल बनी डर लगा तो केनल बाघ सियारा जैसा ना तो डेरा मत हम बस आइए भाई 2 मिनट में जंगल में बाघ सियार बरसन तो ना डर लगे ना हम 2 मिनट में एकदम आवत है भाई ना काहे टेंशन लेता 2 मिनट में पका तो ना एकदम आ जी हम जल्दी आई अरे आवत है अब तारा के हम कितना चांस से भेज ज्यादा जानी ना तू कहत है जल्दी तो हम ना जानी ना कार वाला के जान से ज्यादा जाने लो तब का तो ठीक बाटे तब हम आवत है ठीक बा ठीक बा रखी आई जल्दी 2 मिनट में लेट मत करब मोयन ते बरा को खर्चा नहीं के हमरा के खर्चा पानी दी हमरा खातिर लेनी तब के कर खातिर ले नहीं अपना खातिर ले नहीं ठीक बा कितना अच्छा लगता है ठंडा ओढ़े मत लगिया है तेरी ओढ़े बुझाता कि कटवाई नहीं बाड़ू ऐसे ही रख ले बनी हां फैशन वाला देखो ऐसे लागत है ना कि कितना दुल्हन बढ़िया बाड़ू ना अच्छा लगता नहीं देखे एकदम अब हाथ ना मत गुटाम एकदम सी हटे हाथ ने पर है तो ठीक बाटे इतने पर द बिछावा जी के बा तो का करी साड़ी तार पहिरे के बाटे क्या की उठा ताड़ साड़ी ना बैठले बनी और कोनी एक बात कही कह कोनी हमरा के खर्चा नहीं के खर्चा नहीं के हां अरे तारा के खर्चा नहीं के का नहीं के हैं एगो लॉकेट देख ले बन सोना के तारा खातिर है जान दे देम बुझाइल न ई क्या मांगल लो ई क्या बगे ई कुछ बाटे ल तारा कितना चाहिए ल हो जी ना हाँ हो जाए बकर घटे तो बाद में देम ना अरे तू घटे तो जब कहबू तब हम दे देम तारा के तो सोने ना एक बात कही क्या बोला अति चुके मोबाइल ले बात नहीं क्यों हम्म तनी राती को मन कर देला कभी कभी वीडियो कॉलिंग करे के तो जीप टक के रह जाला कैसे वीडियो कॉलिंग करती है मोबाइल है तारा के मोबाइल नहीं है कहां बा ऐसे आंख मुद तू हाँ कालाई आंख मुद तब ना तारा के तरी बता दी हम आ सोने नहीं इतना कुल कहाँ से लावत है नहीं काम करे जाते नहीं काम करे मतलब हमारा के कमी बाटे काहे कमी बाटे तो बुझा दे तारा बताइब तब ना सब कुछ हमारा के भरल बुझाइल तो जावन जी कहबू तावन से हम कह के तारा के दिखा दे बुझाइल तार कहबू कान में के हई बनावे के माला सोना के सिकड़ी सब कुछ जावन जी कहबू तावन से हम कर ना सोने ना मेरे के एगो बड़की मोबाइल दे देना खरीद के ना तो तू रह ना चुपचाप अभी ए रुका हो तू पहले मुंह द ठीक बाटे ओकर बाद तू हमारे से बात करी हो ठीक है मम्मी केरा के पते नहीं कि हमारा फिर कितना मोबाइल भी क्या बाटे ये क्या जानती है अब आंख खोल के देखो है क्या हटे ये कहाँ जी बहुत सुंदर बनाया बा कोई खरीद नहीं ये सुंदर बाटे ना और बहुत लगत कि यही बेरा के हो यही बेरा हम किनिए के ओही में ना लेठो गुलटे आवे में हमरा मोबाइल में किने में रनी काहे लेट बा कुछ न कुछ बात बा मन में तो सोचत तू लागलू अफनाए लागलू के आई ना ना पूछलू काम का बा काम है के जब बात करे के रही ना तो छोटकी मोबाइल से कॉल आ वीडियो कॉलिंग करे के रही ना छोटकी मोबाइल के ले जाके फेंक दिया बुझाइल ना है अब छोटकी मोबाइल से ना काम चली बड़के से चली हां ओकर बैटरी चार्ज ना भागेला ठीक बा 3 दिन जाला रिचार्ज करे ले बन्ना अरे पैसा दे नहीं रिचार्ज ना हो जी ओकरा से कान में के देने की रिचार्ज कराओ के देनी अच्छा चलो वो दे दिया चाहे रिचार्ज हम जाके करा दे हां बाकी हमारा कहीं तेज ना बोलने ठीक बा
प्यार से बोला नहीं। प्यारे से न बोलतनी रो रो कहनी कि कान में के किन लिया तो फिर कहतनी रिचार्ज करा लिया। हाँ तो जाके हम रिचार्ज करा दे। ठीक बा किरिन डूबे वाला बा जाई ना। जाई ना। हाँ ठीक बा तब तू जा क्या करेगी बेटे। ले जाई ना तनी तो ले जे ले जाए तारा खातिर हम का ना दे तारा खातिर तो सब कुछ दे दे। गमछिया के नहीं अरे ना ना हम गमछिया नहीं धइल हम जाने कि तारा हाथवा धराइल बेटे। ना ना तारा समता ना प्यारे करी ना कि हमारा बुझाते नहीं कि गमछिया की हाथ हटे। हम तो ओकरा से थोड़े प्यार करी ना प्यार तो हम एकरा से ना करी ना एकरा से जान से भी ज्यादा प्यार करी ना ओकरा से तो बस यही तेरी टाइम पास बाटे पैसा वैसा कुछ दे देती या काम में कर चल जाता टे हमार चल जाता टे प्यार एकरा से हम करी ना ओकरा से थोड़े करी ना। पता ना प्रिया के कबे फोन करी अबे आइल नहीं सही के कर तो। अरे भौजी का कर तलु आव हम पुअरा के गाला पे बानी आओ तनी ओ जो सही के घर बस तू निकले के ना मन करला करे अमा के पड़ा बतावे ना पुअरा के गाला पर आव न एगो बताई। हां एगो बात चाहिए बनी आव लंगे भी तो बताई। ठीक है आओ तनी आ जल्दी बस आइए पहुंचिए पढ़ने ये जो है तू तू तो एकदम मेहन मुंडा नहीं लागला कि घूम चलत आछे धीरे नहीं ना धीरे धीरे आइना हसुआ देखियो कदे का के बता घरी करे का होता सब काम धंधा का कहनी कोई में न लेट बोलो। सुन एगो बात कही कहां एगो लड़का से हम प्यार कराई पूरी वाला गाँव नहीं थी यही गाँव में का लड़का है आज कहीं भेंट करके बोलावले बानी ठीक ना। कोई सुंदर लड़का मैंने कैसन रहे गोर करे कैसन रहे ओकर दिल साफ रहे के चाहिए अच्छा रहे के चाहिए लेकिन हद से ज्यादा प्यार कर जान से ज्यादा ओकर नहीं प्यार करे खातिर हम तो अपन प्यार से न बहुत ही दिल दे के तू तो पहले ही कहत हुए। बोल ना रह जाला हम जानते नहीं कि तू प्यार करेलिस कि का करेलिस तो तू हो तो वह करेलू ऐसे के का नहीं कहाँ मानो आज इतना तो सही के आज तो के दिखाइए देते तो देख लेबू ना तो कहबो कि हाँ आ वेजा ना रहे ना उस शहर में रहे ना। ठीक बा बोलावा तू तो अपनी लवर के ना देखलिस कहियो का हमार देखबे तू पहले अपन लवर के देखाव तब हम देखाई। सही सच सच्ची कहतनी पक्का पक्का हंसले घर बसले बुची कहियो तो हाँ। हमार दिन आई देखाई वो पहले तू देखावा यही ने तू कहत रहिस न हौ तोरी भौजी के भाई रहे कि हम देखाई ऐसा मुँह पे करिखा पतलस न आके ओके देखै तो देखैबो ना करियो दूसर बियाहो कली हर ना इनकर ला प्यार करी न दिल खोल के करी न एकदम से। अच्छे तू ना हाँ ही तेरे तरका तक अरे बोलैले बानी हम बुलाई बाकी पहले तू अपन देखा का हम उनके 1 रुपया का कमी ना करी ना हर चीज पूरा करी ना हर चीज उ कह दिया ना कि खुशी हमके जान चाहिए तो हम जान देवे के तैयार बनी तो हम प्यार तो- करी ना हमरा के देलन खुद दे हमर तो भगवान होता ना हमार मम्मी पापा के दिलवा ना कि हम उनके दे ना हम खूब वही जिंदगी भर दे तो ऐसा देख तू सोचा कैसन तोहार लवर मान के तोहरे से लेतलन हमार लवर बनन के हमरे के देतलन देखो धन दौलत से प्यार ना होला दिल से लेकिन हम खुशी से दे ना तो ले ना हम ही ना कहना ना कि के जनता खुशी से दे दो कबू के मांगत ई नत का प्रिया ठीक ना खिसिया गइलू खिसिया काहे के हम खिसियाई हम खिसियाई ना नहीं बोलैले बानी ना फोन करतनी हेलो हेलो आई बकी ना आइबो अरे आवत तनी अक्का बोले मुंह में ओके वजी अट पिटिंग आवताटे का भइल बाटे ना कि मोबाइल का स्पीकर रे खराब हो गइल। अच्छा देखिए तू न खराब हो जिया मोबाइल का स्पीकर आबे नए ना फोन देनी हो। अरे यही में कुछ गर्दा घुस गइल बाटे एगो लइका ले रहे गर्दा घुसा देल बाटे। ठीक बा तू जल्दी आओ ठीक बा, हम तो फोन किन के दे दे दोबारा। ठीक बा फोन रखा होते हैं लागत के हमरे लबारा के जल्लू बताओ का हो आवाजिया न उनके गला बैठ गेल बाटे लागत न कैसे अट पिटांग आओ तो जल्दी होता सही के कभी भी हम टाइम देलो कम ना तो 10 मिनट 20 मिनट लेट भेंट करे में बहुत मजा आवेला ना चोरी चोरी से प्यार करे में बड़ी मजा है। तू बोलाओ ना अपनी लभरवा के सही के यही लगले दोनों जनी बतिया लेवल जी। ठीक बरू कहाँ फोन करता कर यार कर न कहीं घूमने चले के। हेलो हेलो कहाँ बानी अरे भाई तो घर है क्या समाचार आई ना बढ़िया बटी बताई कहाँ बन जा हम बने ना अरे बड़ा टाइम नहीं कितने जाके बटे दूसरा ठहर ठीक बा मिले के बोलाओ तन तक टाइम में नहीं कहाँ जाता नहीं अरे काम बहुए जाके बटे तनी मौसी में तुम बतिया ना समझलू तब
तारक मोबाइल देला ही ना बनी वीडियो कॉलिंग देख रहे तड़ो ना अब सब बाटे ना। हाँ हाँ तो काल ठीक परसों बा आई। जाई बाकी जल्दी आई ठीक बा ठीक बा। उनी ना कोनी रह जाई। अरे दूसरा दिन कोई मिल लिहल जाई। ठीक बा काल परसों ना काल ठीक बा। ठीक कहू कहतलन जाता नहीं दूसरा ठई जाए हुआ तो जाए तो टाइम ना हुई जाए तो हमारा उतना ना हमनी के बतिया लेवे कि ना बतिया ले तू बतियो रह जाइया। हाँ तू जीजा कहबू ना तो का कहब तारे के दीदी कहने तू उनकर के जीजे ना कहब। ठीक बा रिश्ता हम्म, उसको बियाह ही ना लोग से हो जाए तो कितना मजा है जैसे प्यार करो से बियाह हो। ए प्रिया प्रिया कनो खुद दी ना हो हाँ भाई कनो से तू मैंने ताके लगनी सोचे लगी कि तहार क्वेश्चन दोस्त बालन की चल आवत लन हमार दोस्त बहाना कर दे जॉब कोई ना तब चली आना जॉब कोई ना तो कहां बालन होते ने अरे यहाँ तब ना का करता डू अरे का करता नहीं एकदम माने वही में उन्हीं बिहान कर देल रहती। अरे लेट हो गेल हटे का करबू ए बेरा भर जान जा लेट हो गेल हटे। मेरा लेट हो गई रे हाँ हाल कर देले बनी एगो कहीं क्यों गाना रहे सोचही में लागत है बिहान करबो का ए राजा एगो गाना ना रहे हाँ। तो ये सोचही में बिहान हो जाए हमनी ना के। ना सोचे में बिहान ना होगी। महाराज लगू चुप ना किससे बतियतन जी कोई से ना तारा से बोला हनी कि कुछ कह हमके मारो ना हो तारा के ना कहला हनी तारा के मार सकी ना तारा के हे से प्यार करी ना तो मार सकी ना। हम ये कहे वाला रहनी है आई ए प्रिया तन से होनी जाके बतिया ला हमनी के बतिया ले देखा अपन तारा तारा के आवे में हमर जूता के फीता खुल गुल हटे देखा तड़ू दगरोले ना ना कुकुर अरे कुकुर होनिया रह लड़सन ओए खे देले लड़सन आ भागे में बड़ा बड़ा अजीब लड़की ही और फिर तो अरे तेकरा के काहे के बोला लिए लड़ू तू हां। अरे ई देखला खातिर के तोहरी लवर के हम देख अब का करी रहू ना गइल ऐसे लिया गई नहीं हम तेकरा के देखल हई त हमर माथे खराब हो गेल हटे का इनकी जान तड़ का तू ना बे तो माथा काहे खराब हो गइल। काहे हम तारा के बोले लही त तू एगो औरी के लिए ले आइलो। अच्छा तो का माने का काम बा जेंगे घूमे ने तो कहीं के जाई मिल ले हम हो एगो के लिए ले आगु रहती संगवा त तारा कैसन लग रही बताओ। गलत बात हो ठीक ना अभी तुम बुझा गेल गलत बात हटे। अब फोनवा कहां बाटे अरे फोनवा छूट गेल हटे घर ही मैं बात पे विश्वास ना होला बे तारा तार बात पे विश्वास नहीं के छूट गेल हटे तब का करी। ए प्रिया हां अरे यार तू भाग फिर गइल ओकरा के बुलावे लगलू हिया हम बतिया ली हैं हम तन ताकत नहीं के गावत नहीं के ना ठीक बा बतिया ली हम ना बते हम जाता नहीं। अरे अबे आओ तो नहीं का ई बताई हमरा से प्यार करन तू खुशी से काहे करतनी। अरे पगली तोरे से प्यार करी ना भाई तारा के मोबाइल दिल बनी काहे हमरा करे। से मोबाइल से नहीं के जरूरत हां दिल देवल जलते एगो आदमी के दूगो आदमी के ना अरे तो तोरे के देले बनी ना तो पागल। ओकरे से काहे के वेट करे के बोले नहीं अरे तो हम ना जाने कि ना आइली अपन मोबाइल हां हां तोरा के वो पैसा कोई दिए लेबो। पैसा का हमर जरूरत नहीं कुछ के जरूरत नहीं के हां बस सिर्फ प्रोरा के जरूरत। प्लीज सुन बात हमार पहले सुनो करा हम पैसा से प्यार करना तोरा के ना तो देखी पैसा से प्यार मत करी हम्म। सिर्फ कोनो लड़की से एगो से करी हमरा के कुछ भी ना चाहिए मगर आप बस चाहिए हाँ तुम तोरे से करना ठीक बटे ओकरा से ना करना। तो ओकरा के छोड़ दी हाँ, तो ओकरा ठीक से बाटे। बात भी मत करी आज के बाद हमर कसम खाए एकदम देख तोर कसम खाती कि हम तोरे से प्यार करी ना ठीक बटे ना हाँ। ओकरा से ना करी ना हाँ। वो तो यही तेरी टाइम पास है ये। तो हम बोला नहीं तो कह तनी कि जा तनी फुआ गाँव में अब फुआ गाँव में का नहीं अरे जाए दे मारा तनी तो मनी मांग नहीं तो देखियो ले नहीं हो- जाए दे बेरा भर झूठ बोल देलानी सॉरी ओकरा कर देख ही कान हरता ठीक बा ठीक है। लेकिन आज के बाद ऐसा कुल काम ना हो। नमस्कार प्रणाम हम प्रिया बोल तनी गोड़ छुके गोड़ लगा तनी नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छुके गोड़ लगतनी आज जैसन हमनी की जिंदगी में भइल वैसन आप लोग मत करें जा केहू को बेटी बेटी होले इज्जत होले आ एगो से प्यार करें जा दू आदमी के जिंदगी बर्बाद मत करें जा। वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करब जा शेयर करब जा सब्सक्राइब करब जा आ कमेंट में जरूर बताइब जा।